फिर से आप सब्बो झन ला हैप्पी होली। तो शाम के बेरा होगे, होली खेले बर अपन मन निकलत हन रंग गुलाल पकड़ के। घर से शुरुआत करबो अपन मन होली खेलत खेलत। रंग गुलाल ला एक हाथ में रखे हन अपन मन थैला में, और थैला से लगाते हुए जाबो। चलो, हैप्पी होली। और ये पेरा बर जात हे तो ये भी हैप्पी होली। चलो बबा कर जाथन अपन मन, बबा कर भी। तो हैप्पी होली बबा जी, चकलू में लगाओ, बड़ा मजा पाओ। हैप्पी होली। ऐसे हैप्पी होली का। हैप्पी होली। बेइज्जती ये होगे कि कोई मोर में गुलाल नहीं लगे। देखो, गुलाल लगाना तभे त मैं जाहूँ का, इसने जाहूँ मैं। हाँ, हैप्पी होली। ऐसे, गुड जॉब। हैप्पी होली बोल एक बार। हैप्पी होली। हैप्पी होली। हाँ, गुब्बारा चलाओ मोर ऊपर नहीं रे बाबा। अरे मैं गिल्ला नहीं होने का मेरे को, मेरे को पानी वानी पसंद नहीं, समझे? सॉरी, मोर मुँह ले का का निकलत। होली खेलना है ना, त रंग गुलाल से खेले जाथे। देखो दे, चेमन का का हरकत करत। बढ़िया नाचो। ऐसे। देख सकते हो, पारा वाला के जो होली है, यहाँ पे चलत लइका मन के। हैप्पी होली ब्रदर। हैप्पी होली दोस्त। अरे पूरा चिक्कन चिक्कन दिखत हे। मैं तो अभी निकला हूँ ना। ला ना। तुहर कुकुर तो तुहर पीछू नहीं छोड़त रे। हैप्पी होली भाई। हैप्पी होली भाई। एती सुन ना यार। एती यार। अरे डार्लिंग। हैप्पी होली। सुपरस्टार आवत हे, वहाँ देख सकते हो। अच्छी शहर है, इसने नहीं चाहिए। अबे, टकलू, जंगली बरोबर दिखत हे, मलिंगा। हैप्पी होली मलिंगा, हैप्पी होली। देख सकते हो हमारे कलाकार महोदय कगली आ गए पगली बन के। तो हैप्पी होली। रहा ले ले अभी। अच्छा। एती आ, एती आ। आज दिखिस ना। दिखा, एक फोटो हो जाए। आजा रे, आना रे। तो चलो हमार पारा चलत हन संगवारी हो, देख सकते हो कैसे हाल बन गए। खुद के चेहरा नहीं पहचान सकन, इतना बेहाल हो गए। हो। और पारा के संगवारी मन संग में होली खेले में बिकट मजा आथे। काबर पीछे चलत हे बक्सा हा, तो पीछे अपन मन एंजॉय करबो। अभी लगत हो, अब का बताऊं तो खुद एक जगह शकल पहचान नहीं आत मोर। बढ़िया नाचो। तो गुलाल छींच। हैप्पी होली। हैप्पी होली। कोई वेट करत हे लक्ष्मी के आए के, देख सकते हो। व्यवस्था के साथ में खड़े हुए हे ढिल्लू भाई हा, एकदम लगाए बर, पानी घोल के। तो हमर बीच लक्ष्मी पधार चुके हे, हाथ देख सकते हो एकदम। लक्ष्मी करा ना। Are you ready? चल ना हमर छात में दा। हैप्पी होली। ये तो होली चिकन चिकन दिखत हे तक मेर के। नहा ले आओ पहले पूरा। हैप्पी होली। हैप्पी होली ले पाँव। अरे तो मैं आराम से लगात हूँ, आराम से। हैप्पी होली। संगवारी हो, अभी आ गेन अपन मन हा घर, अउ अभी बज गे हे 8 हा, अउ अपन मन समय बितात रहेन, अपन संगवारी मन सन बैठ के बातचीत करत रहेन, होली के मजा लेत लेत घर में वो बड़ा और कटवा वटवा खात रहेन। आज तिहार हे ना, तिहार के पकवान वगैरह तो बने रथे, जानत हो आप मन घर में बैठे हो, मतलब मिली जथे। तो अपन मन खात खात ऐसे बैठे रहेन, बातचीत करत करत, तो 8 बज गे, तो आ हन अउ नहा हन अउ रेडी हो हन। तो अभी अपन मन ये व्लॉग ला यहीं पे खतम करथन, काबर आज के लिए इतना ही, काबर तीन तीन ठो वीडियो अपलोड हो गे हे आज के। तो देखे नहीं हो तो जाके देखो चैनल के, वीडियो में जाओ तो आप मन ला दिख जही, जो नवा नवा वीडियो हे गुल्लू मन के साथ में बना हन, होली खेले हन वो मन हा, तो भरपूर मजेदार वीडियो हे, भरपूर मजा लेव आप मन हा। ये वीडियो आप ला कैसे लगिस कमेंट करके बिल्कुल बताओ, और चैनल में नए हो तो बिल्कुल सब्सक्राइब करके जाओ, और मिलथन इसी प्रकार नेक्स्ट वीडियो के साथ। तो बिल्कुल बने रहो चैनल में और मिलते रही, धमाकेदार वीडियो आने वाला है। तो thank you for watching. जय श्री राम।